ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। बीजापुर जिला म आज तीन महिला समेत सात झिन माओवादी मन पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दीन। ए माओवादी मन ऊपर कई ठिन हिंसक वारदात म शामिल रहे के आरोप हे। बस्तर आईजी सुंदरराज पी, सीआरपीएफ के डीआईजी कोमल सिंह अउ पुलिस अधीक्षक दिव्यांग पटेल के आगू ए माओवादी मन आत्मसमर्पण करिन। आत्मसमर्पण करइया ए सब्बो माओवादी मन ऊपर 13 लाख रुपया के इनाम घोषित रहिस। छत्तीसगढ़ के महत्वपूर्ण सांस्कृतिक अउ ऐतिहासिक धरोहर राम वन गमन परिपथ ल पर्यटन स्थल के रूप म विकसित करे जाही। एखर शुरुआत राजधानी रईपुर के चंदखुरी स्थित कौशल्या माता मंदिर ले होही। मुख्य सचिव आरपी मंडल के अध्यक्षता म राज्य स्तरीय समिति के बैठका म ए फैसला ले गिस। ओमन अधिकारी मन ल राम वन गमन परिपथ ल पर्यटन सर्किट के रूप म विकसित करे के कार्य योजना म तेजी ले काम करे के निर्देश दीन। प्रधान मुख्य वन संरक्षक राकेश चतुर्वेदी ह बताइन के ए परिपथ म अवइया राज्य के आठ ठिन महत्वपूर्ण स्थल सीतामढ़ी हरचौका, रामगढ़, शिवरीनारायण, तुरतुरिया, चंदखुरी, राजिम, सिहावा सप्तऋषि आश्रम अउ जगदलपुर ल विकसित करे जाही। एखर बर चार सदस्यीय टीम बनाए जाही। छत्तीसगढ़ ल पॉलीथीन मुक्त बनाए बर पौधारोपण काम म पॉलीथीन के उपयोग नइ करे जाही। नर्सरी तियार करे बर जूट, कपड़ा अउ बांस के उपयोग होही। मुख्य सचिव आरपी मंडल ह राज्य के सब्बो संभाग आयुक्त अउ जिला कलेक्टर मन के समीक्षा बैठका म ए निर्देश दीन। प्रदेश म सड़क म गड्ढा मन के मरम्मत के काम 10 दिसंबर तक पूरा कर ले जाही। उहें, निर्माणाधीन सड़क, भवन अउ पुल पुलिया मन ल घलो तय समय सीमा म पूरा कर ले जाही। लोक निर्माण मंत्री ताम्रध्वज साहू ह रईपुर जिला के निर्माण काम के समीक्षा के दौरान अधिकारी मन ल ए निर्देश दीन। बैठका म ओमन किहिन के निर्माण काम स्वीकृत राशि के अंदर ही पूरा करे जाए अउ पहुंच रद्दा मन के चौड़ाई ल टू लेन करे के घलो निर्देश दीन। लोक निर्माण मंत्री ह अधिकारी मन ल हर जिला म कम से कम 4000 बैठका क्षमता वाला एक इंडोर स्टेडियम अउ 1500 बैठका क्षमता वाला ऑडिटोरियम निर्माण करे बर प्रस्ताव तैयार करे के निर्देश दीन। प्रदेश के सीमा ले लगे जिला मन म धान के अवैध परिवहन अउ भंडारण के खिलाफ जिला प्रशासन डहार ले कार्रवाई करे जात हे। सरगुजा जिला म करीबन 1300 कुंटल अउ कबीरधाम जिला म 750 कट्टा अवैध धान के जब्ती करे गे हे। उहें, राजनांदगांव जिला म दू ठिन गाड़ी अउ 133 कट्टा अवैध धान के जब्ती करे के कार्रवाई करे गे हे। मुख्य सचिव आरपी मंडल ह सब्बो संभाग के कमिश्नर अउ जिला कलेक्टर मन ल धान के अवैध परिवहन रोके बर कड़ा कार्रवाई करे के निर्देश दे हे। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली बिहनिया 9 बज के 5 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम म राजनांदगांव जिला के कामकाज के बारे म जानकारी दे जाही, जेला प्रदेश के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। कौमी एकता सप्ताह के मौका म आज कोंडागांव जिला म आने-आने कार्यक्रम के आयोजन करे गिस। संप्रदायवाद के विरोध अउ अहिंसा विषय म संगोष्ठी घलो होइस। शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय दहीकोंगा म विद्यार्थी मन मानव श्रृंखला बना के कौमी एकता ल प्रदर्शित करिन। उहें, संगोष्ठी म वक्ता मन समाज म भाईचारा ल बढ़ावा दे बर अउ धर्म आधारित भेदभाव ल मिटाए बर अपन विचार राखिन। अउ अब थोरकिन समाचार सार म। राज्य शासन ह राज्य अल्पसंख्यक आयोग के अध्यक्ष पद म महेंद्र छाबड़ा ल नियुक्त करे हे। उहें, आयोग के सदस्य के रूप म राजनांदगांव के हफीज कुरैशी अउ रायपुर के अनिल जैन ल नियुक्त करे गे हे। आबकारी मंत्री कवासी लखमा ह आज जगदलपुर के कुम्हारपारा म बस्तर क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण के नवा कार्यालय के शुरुआत करिन। दुरूग जिला के भिलाई म अज्ञात युवक मन छत्तीसगढ़ी फिल्म अभिनेत्री माया साहू ऊपर हमला करके घायल कर दिन। ओमन ल इलाज खातिर सुपेला के अस्पताल में भर्ती कराए गे हे। सुकमा जिला के दोनापाल के नदी रोड म करंट ले दू झन कर्मचारी झुलस गिन। ओमन ल गंभीर हालत म इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गे हे। मुख्यमंत्री स्वरोजगार योजना म जिला व्यापार अउ उद्योग केंद्र रायपुर डहार ले चालू वित्तीय बछर म युवा स्व उद्यम के स्थापना करे बर आवेदन पत्र 25 नवंबर तक मंगाए गे हे अउ जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र रायपुर डहार ले 18 नवंबर के पुराना पुलिस मुख्यालय स्थित रोजगार कार्यालय परिसर म प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सरावत हे। जय जोहार।